संगवारी हो, अभी सबेरे हो चुके हे, सबेरे के 8 जहाँ तक मोर ख्याल से बजत हे। अउ नानू ह बनात हे एती बर नाश्ता। ये देखा, मुंगोड़ी मूंग दाल के संगवारी हो बनावत हे। अब यकीन नहीं करहा संगवारी हो, मोला इतना ज़्यादा खाए के मन चलिस हवय कि मैं एला 11:30 बजे रात के उठ के एला भुंगा, 11 बजे रात के मैं ह उठ के ओला, मतलब इतना ज़्यादा तड़प लगे रहिस हे खाए के संगवारी हो, तो मैं उठ के कर दिए रहे। ये बनत हे, वो निकल गई, तो मैं टेस्ट कर लेथन। ठीक है। ठीक है। ठीक बना है संगवारी हो। बस अब पूरा कढ़ाई मस्त सजात रही, है ना। मैं लेके जाऊँ, मैं खा लूँ। और मैं संगवारी हो चटनी भी पीस के रखे हवं, पता है आप मन ला। एती बर चिंटू ड्राइंग पूरा फैला देथे संगवारी हो, बिहनिया बिहनिया ले पूरा फैला दिए हे पसरा। स्केच पेन मिले हे ना, हाथ ह नहीं पिराथे। वो वाले दूसरा कलर लगाथे। वो कलर में एकर हाथ ह पिराथे और स्केच वाले नहीं पिराथे। करो, करो बेटा कलर। तब मैं ह संगवारी हो बैठ जाथंव। ए दे, चटनी भी पीस के रख लिए हूँ, लहसुन मिर्चा के। मैं ला हेल ले एडवांस हूँ। अब अम्मा ह अपन काम म लग गे, पेपर पढ़े म। चश्मा अच्छा नहीं दिखा बेटी, बेटा हो। चश्मा लगा। तो संगवारी हो, मैं खा लेथंव थोड़ा सा, फिर मुलाकात करबो आप मन से। पहली खीर ऊपर तो एला पहले जय जोहार। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के 5 बज के 56 मिनट हो गए हे भाई। मैं नहीं खाऊंगा। और हमारा चिंटू बेटा तैयार हो गया है, तैयार हो गए, ये हीरो बन गया है मंदिर जाने के लिए, है ना? ओकर मामा बैठे। त आप मन के बहुत कमेंट आथे कि चिंटू ला भांचा काबर नइ कहस, ऐसे कहिके, है ना? त मैं बता दंव, जब एह 4 महीना के रहिस ना, तब के मैं आए हवं, है ना? त मैं एला कभू भांचा वाचा नहीं माने हवं, अपन बेटा कस माने हवं, अउ अइसने रखे भी हन एला, तेखर ले मैं कभू एला भांचा नहीं कहंव। भले रिश्ता ह भांचा अउ मामी के हवय, लेकिन आय हमर लइका। एकर शादी बर बिहाव हमी मन करबो अउ राखबो भी हमी मन ह। अगर दीदी के अभी मतलब दूसरा हो जा रहितिस ना, ते हमरे साथ रहतिस, चाहे नहीं जातिस अपन अम्मा पापा मन करा, है ना चिंटू? अउ सबसे ज्यादा घर में सबसे ज्यादा प्यार भी मोला करथे, जतका अपन अम्मा ल नहीं करे ना, ओखर ले ज्यादा मोला प्यार करथे। मतलब कहीं भी जाही अउ कुछ भी खाए पिए के रखे रही ना, हाँ, त मोला देथे, मतलब पापा साथ जाही ना, त कही, "बाबूजी, मामी के लिए भी ले लो ना एक," ऐसे कहिके लेवा के लाथे। अउ कुछ भी खात रही त मोहिल दी, या फिर एकर मामा परेशान, थोड़ा सा भी, मतलब, एला चिड़चिड़वाए बर परेशान करही ना मोला, त हम अपन मामा ल मारे ल स्टार्ट कर देथे, है ना? कितना प्यार करते हो मामी से, बता दो। बीच में तो अपन मम्मी ला मॉम कहे अउ मोला मम्मी कहे, है ना बेटा? कद्दू ला तो बनाना रहिस नहीं है, हाँ, कहीं नहीं बताए। त एती बर तुम्हार मामा बैठे हे, ओकर ऊपर मैं चढ़ गए, काबर के अभी ना हमन परेशान करत रहिसे चिंटू ला। मामा को मत दिखाना। मत दिखाऊं, वो गुड नहीं है ना, वो बैड है, इसीलिए नहीं दिखा रही हूँ मैं। अउ आज दीदी ह प्रसाद बनवाए हवय, त प्रसाद भी बन गए हवय, अउ खाना भी बनात हवय बढ़िया, है ना। अउ दीदी खाना बनाथे बरबट्टी आलू के, है ना, बरबट्टी आलू के सब्जी बनाथे। अउ एती बर बैठे त संगवारी हो, अम्मा हा, अउ दिया विया जला के भी तैयार हो गए। का आज प्रसाद वितरण दीदी ह करवात हे अपन तरफ से। आज हरे मंगलवार, बजरंग बली के वार ए संगवारी हो आज, त दीदी ह अपन तरफ से प्रसाद चढ़ाही। मुझे दिखाना बस। हाँ, ये दे, आपको भी दिखा दिया। स्माइल कर दो बिटिया। आंखें मार दो ना। सीन हो गए संगवारी हो चिंटू का। फोटो खिंचवा। देख रहे हैं संगवारी हो। त अम्मा सुनाही कहानी। अम्मा कहानी सुनाएगी, सुनो पहले ध्यान से सुनो, अच्छा अच्छा कहानी सुनाएगी। 6 बज गए, अब मैं अपन दिया चिमनी के तैयारी करत हूँ, अभी मुही जलात हूँ दिया ला। वैसे बहू बेटी मन घला जलाथे समय समय ला, अब तुमन तो खुद समझदार ह, समय देख के महू जला देत हूँ। त एक ठन गाँव म गणेश जी बैठे रहे, त उहाँ गणेश जी बैठे रहे, त उहाँ मेला भरावय। त सब झन मेला जात रहे, त एक झन गुड़िया अपन अम्मा संग ला बोलत हे कि सब मेला जात हे गणेश देवता के दर्शन करे बर, त महूँ जातेंव अम्मा, अइसे कहिस त ठीक हे बेटी जा, अइसे कहिस त ओला एक ठो कच्चा घड़ा म ओला पानी देइस अउ दू ठो ओला लड्डू देइस। त एक लड्डू ला गणेश जी ला खवाबे, अउ आधा पानी ला पियाबे, अउ एक लड्डू ला तैं खाबे, अउ आधा पानी ला तैं पी लेबे। जा, सब जात हे तेकर संग म मेला, अइसे कहिके बिचारी खुशी खुशी अपन मेला गए। दिन भर मेला घूमिस, ढेलुआ, रेसुल, झूली, जेन भी आ रहे तेन अपन ये करिस। अब वो बिचारी ला सुरता आगे कि मैं लड्डू धरे हंव, अउ दिन भर मेला म मोला समय हो गया, सब अब घर जात हे, त जल्दी जल्दी गणेश जी के मंदिर गइस। अब जाके कहत हे, "एक लड्डू गणेश भगवान के, आधा पानी गणेश भगवान के, एक लड्डू मोर, आधा पानी मोर," अइसे कहे, अइसने अइसने रात हो गे। वो गणेश जी ओला दर्शन देबे नहीं करे, वो लड़की बैठेच रह गे मंदिर म। त गणेश जी कथे, "अरे, छोटे से बालक हे, सब घर गए, मेला आए बिचारी हे।" त फेर प्रगट होइस, अब एक लड्डू ला खाइस, अब आधा पानी ला पीस, अब कथे, "ला तैं खा ले, आधा पानी ला पी, अब तैं जा," अइसे कहत हे। त गणेश भगवान ह खाइस के, त मन म कहत हे, "एक लड्डू खा लिस गणेश देवता, आधा पानी पी लिस, त मैं ह का का चीज मांगव, धन दौलत मांगव, के का मांगव, के अपन मनपसंद वर मांगव, का मांगव," अइसे कहिके सोचय वो लड़की ह। त ओला गणेश भगवान कथे, "तैं हरहिंछा लड्डू खा ले, पानी पी ले बेटी, अब तैं जा घर, जेन तोर इच्छा हे, तोर मनोकामना हे, तोर मन के बात ला मैं समझ गेंव, पढ़ लेंव, त तोर घर जाए के पहिली ना तोर सब ख्वाहिश ह पूरा हो जाही।" त आज मोरो बेटी ह सोचे के बजरंग बली म आज मैं प्रसाद वितरण करहूँ अपन उमंग के नाम लेके कहिके। त ओकर मन के बात ला तो बजरंग बली ह पढ़ ले होही, समझ गे होही। त जेन ओकर मनोकामना हे, तेला बजरंग बली खुद पूरा करही। अभी के किस्सा कहानी बस आज अतके तक, अउ कल फिर दूसरा कहानी सुनही। अब कहानी कैसे लगा आपको? अच्छा लगा। अच्छा लगा ना? त संगवारी हो, बताहा जरूर कहानी कैसे लगी सब ऐसे। हाँ। मैं दिखाना। कमेंट करके जरूर बताहा। नहीं, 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 ये मामा के लिए लाइक मत करना, मेरे लिए लाइक करना। ठीक है भाई, एकरे बर कर देहा संगवारी हो, मोर बर मत करिहा। चिंटू के लिए तो एक लाइक बनता है ना। अब जैसे अभी नानू तुमन ला बताइस हे कि चिंटू मोला ज्यादा प्यार करथे कहिके, तो बात ह सही है। त कृष्ण भगवान के दू ठो घर रहिसे, जानथा ना, ममा गाँव म अवतार ले रहिसे, ओसने वो ममा गाँव म अवतार ले। त वो ह देवकी है, ओकर अम्मा है, अउ ओकर मामी है दसोदा है। कंस संगवारी हो, मैं हनों अब कंस। बाबूजी कहते। लो, आपके मामा क्या मामा है? गुड मामा है कि बैड मामा है? गुड मामा। आप उससे प्यार भी तो करते हैं ना। गुड मामा। अब नहीं घुमाएंगे, मैं नहीं जानती। आप उनको बैड बोल रहे हो तो, और फिर खैया कौन लेके आएगा? और आपको दुकान भी तो लेके जाते हैं घूमने के लिए, आप बाहर जाते हो तो। अब मैं तो बाबूजी लेते हैं ना, बाबूजी। तो मामा भी ला के रखे हैं वो चावल वाले डिब्बे में कुछ कुछ खाने के लिए। मैं तो निकालूंगा। अब बाय बोल दो, बाय, बाद में मिलेंगे। बाय, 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 बाय। अभी हम मंदिर जा रहे हैं बोल दे, मंदिर जा रहे हैं बोल दे। तो संगवारी, अभी भी सुबह के टाइम हो गए हे, एती बर मैं ह खाना पीना के तैयारी करत हव। करेला ल थोड़ा सा उबाल लिए हव, ओखर मसाला तलहूँ एला। एती बर हे कोहड़ा, कोहड़ा के भुंजिया बनही। और एती बर मैं ह जीरा अउ प्याज अउ सूखा मिर्ची के फोरन दे दिए हव, ज़्यादा एमा कुछ नहीं डाला मैं। सिंपल तरीका से बनाबे ना हरा वाले कोहड़ा ला भुंजिया, मस्त लगथे। और एती बर चढ़ा दिए हव दाल। तो बना लेथन जल्दी से खाना पीना। सूखा मिर्ची डाल दिए हव, काबर के पहले डाल देते तो ज़्यादा खरखरा लगते थे, तो एखर ले बाद में डाले हव। एती बर भुंजा गे मोर। तो संगवारी हो, एती बर दाल बन गे हे। अउ एती बर हे कोहड़ा के भुंजिया, अउ एती बर हे करेला, अउ एती बर बनत हे भात, ओखर बर बनही रोटी।